ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ଦଶମ ଶ୍ରେଣୀର ସଂସ୍କୃତ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକର ପ୍ରଥମ ପାଠ ସୁଶିଷ୍ୟ ଉପମନ୍ୟୁ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା, ଯାହାର ଶାବ୍ଦିକ ଅର୍ଥ ହେଉଛି ଆଦର୍ଶ ଶିଷ୍ୟ ଉପମନ୍ୟୁ। ନାଇଁ, ଏହାର କବି ପରିଚୟକୁ ଦେଖିବା। ବ୍ୟାସଦେବ ବିରଚିତାତ୍ ମହାଭାରତମ୍ ଇତି ଆର୍ଷଗ୍ରନ୍ଥାତ୍ ଇଦମ୍ କଥାବସ୍ତୁ ଆନିତମ୍। ବ୍ୟାସଦେବ ବିରଚିତାତ୍ ମାନେ ବ୍ୟାସଦେବଙ୍କ ଦ୍ୱାରା ବିରଚିତ, ମହାଭାରତମ୍ ମାନେ ମହାଭାରତ, ଇତି ମାନେ ବୋଲି, ଆର୍ଷଗ୍ରନ୍ଥାତ୍ ମାନେ ଆର୍ଷଗ୍ରନ୍ଥ ଠାରୁ, ଇଦମ୍ ମାନେ ଏହି, କଥାବସ୍ତୁ କଥାବସ୍ତୁ, ଆନିତମ୍ ଅଣାଯାଇଛି। ମାନେ ବ୍ୟାସଦେବଙ୍କ ଦ୍ୱାରା ବିରଚିତ ମହାଭାରତ ବୋଲି ଆର୍ଷଗ୍ରନ୍ଥ ଠାରୁ ଏହି କଥାବସ୍ତୁଟି ଆସିଛି। ପ୍ରାଚୀନ କାଳାତ୍ ପ୍ରଚଳିତଃ ଗୁରୁଶିଷ୍ୟୟୋଃ ସମ୍ବନ୍ଧଃ ଅଦ୍ୟାପି ଅନୁସରଣୀୟଃ। ପ୍ରାଚୀନ କାଳଠାରୁ ପ୍ରଚଳିତ ଗୁରୁ ଓ ଶିଷ୍ୟଙ୍କର ସମ୍ବନ୍ଧ ଅଦ୍ୟାପି, ଅଦ୍ୟାପି ମାନେ ଆଜି ମଧ୍ୟ, ଅଦ୍ୟୟୁକ୍ତ ଅପି, ଅଦ୍ୟ ମାନେ ଆଜି, ଅପି ମାନେ ମଧ୍ୟ, ଅନୁସରଣୀୟଃ ଅନୁସରଣ କରିବା ଉଚିତ। ଆଜ୍ଞା ଗୁରୁଣାମ୍ ଅବିଚାରଣୀୟା ଇତି ନୀତିରତ୍ର ପ୍ରଦର୍ଶିତା। ଭେରି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଆଜ୍ଞା ଗୁରୁଣାମ୍ ଅବିଚାରଣୀୟା ମାନେ ଗୁରୁଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ବିଚାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପାଳନ କରିବା ଉଚିତ। ମାନେ ଗୁରୁ କେବେ ମଧ୍ୟ ଖରାପ ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। ଯେଉଁ ଉପଦେଶ କିମ୍ବା ଆଜ୍ଞା ଦେଇଥାନ୍ତି ତାକୁ ଆମେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପାଳନ କରିବା ଉଚିତ। ତାଙ୍କୁ ବିଚାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ, ଏ ଠିକ୍ ଅଟେ ନା ଭୁଲ ଅଟେ ସେ ବିଷୟରେ ବିଚାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆମେ ତାଙ୍କୁ ପାଳନ କରିବା ଉଚିତ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ। ଇତି ନୀତିରତ୍ର, ଏହି ନୀତି, ଅତ୍ର, ଅତ୍ର ମାନେ ଏଠାରେ, ନୀତି ହିଁ ଯୁକ୍ତ ଅତ୍ର ନୀତିରତ୍ର ହେଲା, ଏହି ନୀତି ଏଠାରେ ପ୍ରଦର୍ଶିତା ପ୍ରଦର୍ଶନ କରାଯାଇଛି। ଗୁରୁଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ବିଚାର ନ କରିକି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାକୁ ପାଳନ କରିବା, ଏହି ନୀତି ଏହି ପାଠରେ ପ୍ରଦର୍ଶିତ କରାଯାଇଛି। ଗୁରୁଭକ୍ତେଃ ଶିଷ୍ୟସ୍ୟ ନିଷ୍ଠାୟାଃ ଚ ସୁଫଲମସ୍ୟାଂ କଥାୟାଂ ଅନୁଭୂୟତେ। ଗୁରୁଭକ୍ତେଃ ମାନେ ଗୁରୁଭକ୍ତିର, ଶିଷ୍ୟସ୍ୟ ମାନେ ଶିଷ୍ୟର, ନିଷ୍ଠାୟାଃ ମାନେ ସେହି ନିଷ୍ଠା ମାନେ ସମର୍ପଣ ଅର୍ଥରେ, ସମର୍ପଣର, ଚ, ଚ ମାନେ ଏବଂ, ସୁଫଲମସ୍ୟାଂ ସୁଫଳ ଏଠାରେ, ସୁଫଳମ୍ ଯୁକ୍ତ ଅସ୍ୟାମ୍ ସୁଫଳ ଏଠାରେ, କଥାୟାମ୍ କଥାରେ, ଅନୁଭୂୟତେ ଅନୁଭବ ହୋଇଥାଏ। ଗୁରୁଭକ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ଶିଷ୍ୟର ସମର୍ପଣର ସୁଫଳ ଏହି କଥାରେ ଅନୁଭବ ହୋଇଥାଏ। ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଠକୁ ଯଦି ଆମେ ପଢ଼ିବା, ଏହି ପାଠରେ କ'ଣ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ନା ଗୁରୁ ଓ ଶିଷ୍ୟର ସମ୍ବନ୍ଧ ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ଆଉ ଗୁରୁଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ଆମେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପାଳନ କରିବା ଉଚିତ, ତାକୁ ବିଚାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ, ଏହି ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ଆଉ ଗୁରୁଭକ୍ତି ଓ ଗୋଟେ ଶିଷ୍ୟର ସମର୍ପଣ ନିଷ୍ଠାର ସୁଫଳ ଏହି କଥାରେ ଅନୁଭବ ହୋଇଥାଏ। ଯଦି ଆମେ ପଢ଼ିବା ଏ ପାଠକୁ, ତାହେଲେ ଗୋଟେ ଗୁରୁଭକ୍ତି ଓ ଗୋଟେ ଶିଷ୍ୟର ସମର୍ପଣର ସୁଫଳ କେମିତି ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ ତା ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିପାରିବା। ତାହେଲେ ପାଠକୁ ଆରମ୍ଭ କରିବା। ଆସୀତ୍ ଧୌମ୍ୟସ୍ୟ ଋଷେଃ ଉପମନ୍ୟୁର୍ନାମ ଶିଷ୍ୟଃ। ଆସୀତ୍ ମାନେ ଥିଲା, ଧୌମ୍ୟସ୍ୟ ଋଷେଃ ମାନେ ଋଷି ଧୌମ୍ୟଙ୍କର, ଉପମନ୍ୟୁର୍ନାମ ଏଠି ସନ୍ଧି ହେଇଛି, ଉପମନ୍ୟୁଃ ଯୁକ୍ତ ନାମ, ଶିଷ୍ୟ ମାନେ ଶିଷ୍ୟ, ଧୌମ୍ୟଙ୍କ ଋଷିଙ୍କର ଉପମନ୍ୟୁର ନାମକ ଜଣେ ଶିଷ୍ୟ ଥିଲେ। ଉପାଧ୍ୟାୟସ୍ତଂ ଗୋରକ୍ଷଣାୟ ପ୍ରେଷୟତି ସ୍ମ। ଏଠି ମଧ୍ୟ ସନ୍ଧି ହେଇଛି, ଉପାଧ୍ୟାୟଃ ଯୁକ୍ତ ତମ୍, ଉପାଧ୍ୟାୟ ମାନେ ଗୁରୁ, ତମ୍ ମାନେ ତାଙ୍କୁ, ଗୋରକ୍ଷଣାୟ ଗାଈ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ, ପ୍ରେଷୟତି ସ୍ମ, ପ୍ରେଷୟତି ମାନେ ପଠଉଅଛି, ସ୍ମ ମାନେ ଆମର ଅତୀତ କାଳକୁ ବୁଝେଇଥାଏ, ମାନେ ପଠଉଥିଲେ। ଗୁରୁ ସେହି ଉପମନ୍ୟୁକୁ ଗୋରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ, ଗାଈ ଚରାଇବା ପାଇଁ ପଠଉଥିଲେ। ସ ଉପାଧ୍ୟାୟ ବଚନାତ୍ ଦିବା ଗାଃ ରକ୍ଷିତ୍ୱା ଦିବସକ୍ଷये ଉପାଧ୍ୟାୟସ୍ୟ ଅଗ୍ରତଃ ସ୍ଥିତ୍ୱା ନମସ୍ଚକାର। ସହ ମାନେ ସେ ଉପମନ୍ୟୁ, ଉପାଧ୍ୟାୟ ବଚନାତ୍ ଗୁରୁଙ୍କ ବଚନରୁ, ଦିବା ମାନେ ଦିନରେ, ଗାଃ ମାନେ ଗାଈ ଗୁଡ଼ିକୁ, ରକ୍ଷିତ୍ୱା ଅସମାପିକା କ୍ରିୟା, ରକ୍ଷା କରିକି ଚରେଇକି ଆସିକି, ଦିବସ କ୍ଷୟେ ଦିନର କ୍ଷୟରେ କ'ଣ ଆସିଥାଏ ସନ୍ଧ୍ୟାରେ,
उपाध्यायस्य अग्रतः एठी संधि हेछि उपाध्यायस्य अग्रतः उपाध्यायंकर आगरे अग्रतः माने आगरे उपाध्यायस्य माने उपाध्याय गुरुंकर स्थित्वा माने स्थित होइकी नमस्कार नमस्कार करुथिले। ए दुईटी लाइन रो आमे कोन बुझिले धौम्य ऋषिंकर गोटिए शिष्य थिले जहार ना हेउछि उपमन्यु। सही उपमन्यु को गुरु गाई रक्षा करिया पाई पठौथिले। से उपमन्यु गुरुंक वचनरु दिन रे गाई रक्षा करिकी संध्यारे आसिकी गुरुंक आगरे छिड़ा होइकी नमस्कार करुथिले। गुरुस्तम हृष्टपृष्टम दृष्ट्वा उवाच गुरुस्तम एठी मध्य संधि हिछि गुरु युक्ता तम हृष्टपृष्टम गुरु तांकु तम माने तांकु गुरु सही उपमन्यु को हृष्टपृष्ट देखिकी माने मोटा मोटी थिबार देखिकी से पूरा हृष्टपृष्ट देखा जाउतला मोटा देखा जाउतला ताकू देखिकी दृष्टवा माने देखिकी उवाच कहिले। गुरु उपमन्यु को हृष्टपृष्ट देखिकी कहिले वत्स हे वत्स हे शिष्य केन वृत्तिम करोसि केमिति जीविका निर्वाह करुच। केन माने किपरि केमिति वृत्तिम करोसि केमिति जीविका निर्वाह करुच बोली गुरु पचारले। काहेकि ना उपमन्यु हृष्टपृष्ट देखा जाउतला गुरु तांको देखिले आ पचारले हे उपमन्यु तुमे केमिति जीविका निर्वाह करुच हे वत्स तुमे केमिति जीविका निर्वाह करुच। तापर उपमन्यु कहिले उपमन्यु गुरुं प्रत्यवादित उपमन्यु गुरुं माने गुरुं को प्रत्यवादित प्रति उत्तर देले भैक्ष्येण वृत्तिम करोमि भिक्षा द्वारा वृत्ति करे। भैक्ष्येण माने भिक्षा द्वारा वृत्तिम माने जीविका करोमि करि थाए भिक्षा वृत्ति द्वारा मु जीविका निर्वाह करि थाए। तम उपाध्यायः प्रत्युवाच तम माने तांकु काहाकु सही उपमन्यु को एटे संधि अछि देखो तम युक्त उपाध्यायः हला तम माने ताकु सही उपमन्यु को उपाध्यायः माने गुरु प्रत्युवाच प्रति उत्तर देले देखो एटी दीटा वर्ड अछि प्रतिअवादित माने तांकु प्रति उत्तर देले प्रत्युवाच माने मध्य सही तांकु प्रति उत्तर देले। मह्यम अनिवेद्य भक्ष्यम त्वया न भुक्तव्यम कोन कहउचंदी मह्यम अनिवेद्य मह्यम एटी मध्य संधि अछि मह्यम युक्ता अनिवेद्य मह्यम माने मते हैला प्रकृत रे आमे जदि शब्द रूप को देखिबा मह्यम माने मो पाई हबो किंतु तुमर कन्फ्यूजन थिबो केमि मते केमिति हैला ना काहे कि ना निवेदन अर्थ रे चतुर्थी विभक्ति हि थाए सेति पाई मते निवेदन न करिकि कि नै मह्यम अनिवेद्य निवेद्य माने निवेदन अनिवेद्य माने मते निवेदन न करिकि भैक्ष्यम त्वया न भोक्तव्यम भैक्ष्यम माने सही भिक्षा जहाँ तुम पाइछ ताकू भिक्षा बोली कहा जाउछि सही भिक्षा त्वया तुम द्वारा न भोक्तव्यम तुम द्वारा भोजन करवा उचित नुहे। गुरु कौन कहउचंती कि हे उपमन्यु तुमे मते निवेदन न करिकि मते न देकी मते न जणेकी तुमे भिक्षा ग्रहण करवा उचित नुहे। तापरे उपमन्यु कहउचंती ततः उपमन्यु ततः माने तापरे उपमन्यु तथा तथा माने ठीक अछि हौ आपण जहा कहउचंती सेमितिया हो तथा इत्युक्त्वा एठी मध्ये संधि हिची इति युक्ता उक्त्वा गुरवे सर्वं भक्ष्यं न्यवेदयत् गुरवे माने गुरुंक पाई सर्वं सबु भक्ष्यं भिक्षा न्यवेदयत् निवेदन अर्थ चतुर्थी विभक्ति हिताय सेति पाई गुरवे हिची एठी कि नै ताहेले गुरुंक सब भिक्षा अर्पण करिदेले कि अर्पण कले ना उपमन्यु जेतेबेले गुरु कहिचंती कि हे शिष्य उपमन्यु तुमे मते न जणे कि भिक्षा ग्रहण करिवा उचित नहे मते न देई कि तुमे भिक्षा ग्रहण करिवा उचित नहे तापरे उपमन्यु हो ठीक अछि सेमिति मु आजिठो आपन को देबी से कहिचंती तापरे से कहउचंती ना कोन हो ठीक अछि बोली कहि कि गुरवे सर्वं भक्ष्यं निवेदयत् गुरुं को सब भिक्षा देई देले जहा भिक्षा करके आनुतले सब किछि गुरुं को समर्पण करी देउथिले निवेदयत् माने निवेदन करता को देई दउथिले। उपाध्यायः तस्माद् एव सर्वं भक्ष्यम गृह्णात्
उपाध्याय माने गुरु, तस्मादेव एठी मध्य संधि है तस्माद युक्त एव सर्वम सबु, भैक्ष्यम अगृह्णात एठी मध्य संधि है भैक्ष्यम युक्त अगृह्णात। गुरु उपमन्यु ठारू सबु भिक्षा को ग्रहण कर दौथिले। अथ अन्यद्युः सः अहनि गाः रक्षित्वा निशामुखे गुरोः पुरतः स्थित्वा नमश्चकार। अथ अन्यद्युः एटी संधि हिची अथ युक्ता अन्यद्युः, अथ माने यहाँ पर अन्यद्युः आउ गुटे दिन, स अहनि गाः रक्षित्वा, स माने सही उपमन्यु अहनि दिन रे गाः गाई गुड़िक रक्षित्वा चरैकी आसिकी रक्षा करिकी निशामुखे संध्यारे, निशामुखे माने रातिर मुख माने संध्यारे, गुरोः पुरतः गुरुंक आगरे, पुरतः माने आगरे, स्थित्वा स्थित होइकी नमस्कार नमस्कार कले। आउ गोटे दिनर घटना कौन होइछि, दिन से गाई चरैकी आसिकी संध्यारे गुरुंक आगरे नमस्कार करुछि। तमुपाध्यायः तथापि हृष्टपृष्टं दृष्ट्वा उवाच। तमुपाध्याय माने तम युक्त उपाध्याय, सही उपाध्याय तांको, तम माने तांको उपमन्युंको, तथापि हृष्टपृष्टम दृष्ट्वा, तापरे भी से जेते भिक्षा करिक आनिकी गुरु को दे देउथिले, किंतु तथापि हृष्टपृष्ट सी देखा जाउछि। सेतिपाई गुरु पुणी पचारले तांको, हृष्टपृष्टम दृष्ट्वा माने देखिकी उवाच, तांको कहिले केन इदानीं वृत्तिम करोसि, एबे तुमे केमिति वृत्ति करूछ। केन माने किपरि, इदानीं एबे, वृत्तिम माने जीविका, करोसि करूअछ। हे उपमन्यु तुमे एबे केमिति जीविका निर्वाह करूछ, जहा द्वारा हृष्टपृष्ट देखा जाउछ नाई। तापरे उपमन्यु उपाध्यायं प्रत्यभासत, भवते पूर्वं भैक्ष्यं निवेद्य अपरं चरामि तेन वृत्तिं करोमि। उपमन्यु पुणी तांकर प्रश्नर उत्तर देकी कहउचंती, उपाध्यायं प्रत्यभासत, प्रति उत्तर देकी कहउचंती, प्रत्यभासत माने हम प्रति उत्तर देउचंती हैला। भवते आपणक पई, पूर्वं भैक्ष्यम थरे भिक्षा करिकी, निवेद्य देइकी, अपरम चरामि आपणको थरे भिक्षा करिकी देई दउची, तापरे आउ थरे भिक्षा करिया पई मु जाउची, तेन वृत्तिम करोमि, आउ ता द्वारा मोर जीविका निर्वाह करुची, ता द्वारा मु बंचिकी अछि बोली से कहउछंती। तम गुरुः प्रत्यवदत्, तांको तम माने तांको उपमन्यु को गुरु प्रत्यवदत्, पुणी तांको प्रति वचन रे कहउछंती, नैतत् न्यायम, वेरी वेरी इंपोर्टेंट, कोन कहउछंती, नैतत् न्यायम, यह न्याय संगत नुहे। नैतत् एटी संधि अछि, न युक्त एतत् न्यायम, न्याय माने न्याय, यह न्याय संगत नुहे। एतेन अन्येषां भैक्ष्योपजीवीनां वृत्ति उपरोधं करोसि। गुरु कौन कहउचंदी ना, एतेन अन्येषां, एतेन माने यह द्वारा, अन्येषां अन्य मानंकर, भैक्ष्योपजीवीनां जो माने भिक्षा ग्रहण करुचंदी, अन्य माने जो अन्य भैक्ष्योपजीवी माने अछंती, जो अन्य भिक्षुक माने अछंती, वृत्ति उपरोधम करोसि, तांकर वृत्ति रे तुमे बाधा सृष्टि करूछ। उपरोधम माने बाधा, देखो एठी मध्ये संधि अछि, वृत्ति युक्त उपरोधम, तांकर वृत्ति रे तुमे बाधा सृष्टि करूछ। एवं न कर्तव्यम, यह करिबा उचित नुहे। जेतेबेले उपमन्यु कहउचंदी कि मु थरे भिक्षा करिके आपन को देई दउची, तापरे द्वितीय थर भिक्षा करिया पई जाउची, आ सेथिरे मु चलुची, तापरे गुरु तांको प्रति उत्तर देकी कहिबे कि हे उपमन्यु, यह न्याय संगत नुहे, यह उचित काम नुहे। कोन पई उचित काम नुहे ना, यह द्वारा अन्य भिक्षुक मानकर वृत्ति रे बाधा सृष्टि करूछ तुमे, यह करिबो नाही, यह करिबा उचित नुहे। बुझि पारल। तापरे अथ उपमन्युः वृत्त्यर्थं यान यान उपायान अकरोत् गुरुस्तं सर्वेभ्यः न्यवारयत्। अथ माने यहाँ परे उपमन्युः वृत्त्यर्थम, उपमन्यु वृत्ति पाई, वृत्त्यर्थम माने वृत्ति पाई, यान यान उपायान, एठी मध्ये संधि अछि यान, तापरे यान उपायान अछि, यान युक्त उपायान, अकरोत् कला, तापरे उपमन्यु जे कोनसी उपाय कला वृत्ति करिया पाई, सबु वृत्ति रो
କ'ଣ କରିଛନ୍ତି ଗୁରୁ? ଗୁରୁସ୍ତମ୍ ଗୁରୁ युक्ततम ସର୍ବେଭ୍ୟଃ ନିବାରୟତ୍। ଗୁରୁ ସବୁ କାମରୁ ତାକୁ ନିବାରଣ କରିଦେଲେ। ସେ ପ୍ରଥମେ ଭିକ୍ଷାଟନ କରୁଥିଲା, ତାକୁ ସବୁ ଦେବା ପାଇଁ କହିଲେ, ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଭିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ମନା କରିଦେଲେ। ଆଉ ଯେକୌଣସି ଉପାୟ ସେ ଅବଲମ୍ବନ କଲା ବୃତ୍ତି କରିବା ପାଇଁ, ସବୁ ଉପାୟକୁ ଗୁରୁ ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ହେଲା, ନିବାରୟତ୍ ମାନେ ନିବାରଣ କରିଦେଲେ। ଏବଂ ପ୍ରତିସିଦ୍ଧः ସ କଦାଚିତ୍ ଅରଣ୍ये କ୍ଷୁଧାର୍ତଃ ଭ୍ରମନ୍ अर्कपत्राणि अभक्षयत्। ଏବଂ ଏମିତି ପ୍ରତିସିଦ୍ଧः ତାଙ୍କୁ ସବୁ ବାଟରୁ ବନ୍ଦ କରିଦିଆଯିବାରୁ, ପ୍ରତିସିଦ୍ଧ ମାନେ ବନ୍ଦ କରିଦିଆଯିବାରୁ, ସ କଦାଚିତ୍ ଅରଣ୍ये କ୍ଷୁଧାର୍ତଃ, ସ ମାନେ ସେହି ଉପମନ୍ୟୁ, କଦାଚିତ୍ କେତେବେଳେ ସେ ଅରଣ୍ये, ଅରଣ୍ୟ ମାନେ ଅରଣ୍ୟରେ, କେତେବେଳେ ସେ ଅରଣ୍ୟରେ, କ୍ଷୁଧାର୍ତଃ ଭୋକିଲା ଅବସ୍ଥାରେ, ଭ୍ରମନ୍, ଭ୍ରମନ୍ ମାନେ ଏଠି ଶତ୍ରୁ ପ୍ରତ୍ୟୟ ହେଇଛି, ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ, अर्कपत्राणि अभक्षयत्, अर्कपତ୍ର ମାନେ ଅର୍କପତ୍ରକୁ ସିଏ ଖାଇ ଦେଇଛି। ସନ୍ଧି ହେଇଛି ଦେଖ ଏଠି, अर्कपत्राणि युक्त अभक्षयत्। ହେଲା, ଅର୍କପତ୍ର ଗୁଡ଼ିକୁ ଖାଇ ଦେଇଛି। ଯେତେବେଳେ ଗୁରୁ ତାକୁ ସବୁ ପ୍ରକାରର ଜୀବିକା ନିର୍ବାହରେ ବାଟ ବନ୍ଦ କରିଦେଇଛନ୍ତି, ସେହି ସମୟରେ କ୍ଷୁଧାର୍ଥ ଅବସ୍ଥାରେ ଜଙ୍ଗଲରେ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ ଉପମନ୍ୟୁ କ'ଣ କରିଛନ୍ତି ନା ଅର୍କପତ୍ରକୁ ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ କ'ଣ ହେଇଛି? ତେହି ଭକ୍ଷିତୈଃ ଦୃଷ୍ଟିହୀନଃ ସଞ୍ଜାତଃ। ତେହି ମାନେ ସେଗୁଡ଼ିକ, ଭକ୍ଷିତୈଃ ଭକ୍ଷଣ କରିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହେଇଛି? ଦୃଷ୍ଟିହୀନଃ ସଞ୍ଜାତଃ, ସେ ଦୃଷ୍ଟିହୀନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଆଖି ଦୁଇଟା ଖରାପ ହୋଇଯାଇଛି, ତାଙ୍କୁ କିଛି ଦେଖାଯାଉ ନାହିଁ, ସିଏ ଅନ୍ଧ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ହେଲା, ତତଃ ସ ଗଚ୍ଛନ୍ ଏକସ୍ମିନ୍ କୂପେ अपतत्। ତତଃ ମାନେ ତାପରେ, ସହ ଉପମନ୍ୟୁ, ଗଚ୍ଛନ୍ ଏକସ୍ମିନ୍ ଯାଉ ଯାଉ, ଗଚ୍ଛନ୍ ଏଠି ମଧ୍ୟ ଶତ୍ରୁ ପ୍ରତ୍ୟୟ, ଯେଉଁଠି ଶତ୍ରୁ ପ୍ରତ୍ୟୟ ହେଇଥିବ ଯାଉ ଯାଉ, ଖାଉ ଖାଉ ଏମିତି ଅର୍ଥରେ ହେଇଥାଏ। ଗଚ୍ଛନ୍ ଯାଉ ଯାଉ, ଏକସ୍ମିନ୍ ଗୋଟିଏ, କୂପେ, କୂପେ ମାନେ କୂଅରେ, अपतत्, अपतत् ମାନେ ପଡ଼ିଗଲା। ଯେହେତୁ ତାକୁ ଜୋର ଭୋକ ହେଲା, ଭୋକରେ ସେ କିଛି ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ, ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ କିଛି ଅର୍କପତ୍ରକୁ ସେ ଖାଇ ଦେଇଛି। ଅର୍କପତ୍ର ଖାଇବା ଦ୍ୱାରା ତାର ଆଖି ଦେଖାଗଲା ନାହିଁ, ଆଉ ସେ ଯାଉ ଯାଉ କ'ଣ ହେଇଛି ନା ଗୋଟେ କୂଅରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ଅଥ ତସ୍ମିନ୍ ଅନାଗତେ ସୂର୍ୟେ ଚ ଅସ୍ତଂ ଗତେ ଗୁରୁଃ ଅନ୍ୟାନ୍ ଶିଷ୍ୟାନ୍ ଅବଦତ୍। ଅଥ ମାନେ ଏହାପରେ, ତସ୍ମିନ୍ ସେଠାକୁ, ସେହି ଆଶ୍ରମକୁ, ଅନାଗତେ ନ ଆସିବାରୁ, କିଏ ନ ଆସିବାରୁ? ଉପମନ୍ୟୁ। ସୂର୍ୟେ ଚ ଅସ୍ତଂ ଗତେ, ସୂର୍ୟେ ଚ ଅସ୍ତଂ ଗତେ, ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହୋଇଗଲେ କିନ୍ତୁ ସିଏ ଆସିଲା ନାହିଁ। ଗୁରୁଃ ଅନ୍ୟାନ୍ ଶିଷ୍ୟାନ୍ ଅବଦତ୍, ଗୁରୁ ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଲେ। ଏଠି ସନ୍ଧି ହେଇଛି ଶିଷ୍ୟାନ୍ ଯୁକ୍ତ ଅବଦତ୍। ଯେତେବେଳେ ଉପମନ୍ୟୁ ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହୋଇଗଲେ ମଧ୍ୟ ଆଶ୍ରମକୁ ଆସିଲେ ନାହିଁ, ତାପରେ ଗୁରୁ ଯାଇକି ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ନା କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ମୟା ସର୍ବତଃ ପ୍ରତିସିଦ୍ଧଃ ସ ନିୟତଂ କୁପିତଃ ନାଗଚ୍ଛତି। ମୋ ଦ୍ୱାରା ସବୁ ବାଟ ତାର ବନ୍ଦ କରିଦିଆଯିବାରୁ, ମୟା ସର୍ବତଃ ପ୍ରତିସିଦ୍ଧଃ, ମୁଁ ତାକୁ ସବୁ ବାଟରୁ ବନ୍ଦ କରିଦେଇଛି ଜୀବିକା ନିର୍ବାହର। ନିୟତମ୍ ମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ, କୁପିତଃ ନାଗଚ୍ଛତି ରାଗିକି ଆସୁ ନାହିଁ, ନ ଯୁକ୍ତ ଆଗଚ୍ଛତି ନାଗଚ୍ଛତି, ତାର ସବୁ ବାଟକୁ ବନ୍ଦ କରିଦେଇଛି ଜୀବିକା ନିର୍ବାହର। ସେଥିପାଇଁ ସେ ବୋଧେ ରାଗିକି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ରାଗିକି ଆସୁନାହିଁ ବୋଲି ଗୁରୁ ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି। ତସ୍ମାତ୍ସୁ ଅନ୍ୱିଷ୍ୟତାମ୍, ସେଥିପାଇଁ ଆମେ ତାକୁ ଅନ୍ୱେଷଣ କରିବା ଉଚିତ। ସହାୟୁକ୍ତ ଅନ୍ୱିଷ୍ୟତାମ୍ ସନ୍ଧି ଅଛି ଏଠି। ହେଲା, ଇତ୍ୟୁକ୍ତ୍ୱା ଶିଷ୍ୟୈଃ ସାର୍ଦ୍ଧମ୍ ଅରଣ୍ୟଂ ଗତ୍ୱା ତମ୍ ଆହୂତବାନ୍ ଭୋ ଉପମନ୍ୟୋ କୁତ୍ରାସେ ବତ୍ସ ଏହିତି। ଆମେ ତାକୁ ଅନ୍ୱେଷଣ କରିବା ଉଚିତ। ଇତ୍ୟୁକ୍ତ୍ୱା, ଇତି ଯୁକ୍ତ ଉକ୍ତ୍ୱା, ଏଠି ସନ୍ଧି ଅଛି, ଇତି ଯୁକ୍ତ ଉକ୍ତ୍ୱା। ଚାଲ ଆମେ ତାକୁ ଖୋଜିବା, ଏମିତି କହିକି, ଶିଷ୍ୟୈଃ ସାର୍ଦ୍ଧମ୍ ଅରଣ୍ୟଂ ଗତ୍ୱା, ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ, ସାର୍ଦ୍ଧମ୍ ମାନେ ସହିତ, ଏଠି ସନ୍ଧି ଅଛି, ସାର୍ଦ୍ଧମ୍ ଯୁକ୍ତ ଅରଣ୍ୟମ୍, ସାର୍ଦ୍ଧମ୍ ମାନେ ସହିତ, ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ, ଅରଣ୍ୟଂ ଗତ୍ୱା ଅରଣ୍ୟକୁ ଯାଇକି, ତମ୍ ଆହୂତବାନ୍
ସବୁ ତାଙ୍କର ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ଯାଇକି ଜଙ୍ଗଲରେ ତାଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି। ନା କେମିତି ଡାକୁଛନ୍ତି? ଭୋ ଉପମନ୍ୟୁ, ହେ ଉପମନ୍ୟୁ, କୁତ୍ର ଆସି, କେଉଁଠି ଅଛ? ବତ୍ସ, ହେ ପୁତ୍ର, ଏହି ଇତି, ଏଠି ମଧ୍ୟ ସନ୍ଧି ହେଇଛି, ଏହି ଯୁକ୍ତା ଇତି, ଏଠାକୁ ଆସ। ହେ ଉପମନ୍ୟୁ, କେଉଁଠି ଅଛ? ଆସ। ଉପମନ୍ୟୁ, ଉପମନ୍ୟୁ ବୋଲି ତାଙ୍କୁ ଯାଇକି ଜଙ୍ଗଲରେ ଖୋଜିଲେ। କିଏ କିଏ ଖୋଜିଲେ? ନା ଗୁରୁ ଓ ତାଙ୍କର ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନେ ଯାଇକି ଜଙ୍ଗଲରେ ଖୋଜୁଛନ୍ତି। ସ ଉପାଧ୍ୟାୟସ୍ୟ ବଚନଂ ଶ୍ରୁତ୍ୱା ପ୍ରତ୍ୟୁବାଚ। ସ ମାନେ ସେହି ଉପମନ୍ୟୁ ଉପାଧ୍ୟାୟସ୍ୟ ସେହି ଗୁରୁଙ୍କର ବଚନଂ ଶ୍ରୁତ୍ୱା ବଚନକୁ ଶୁଣିକି ପ୍ରତ୍ୟୁବାଚ ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। अस्मिन् कूपे पतितोऽहम्। अस्मिन् ମାନେ ଏହି, କୂପେ ସେହି କୂଅରେ, ପତିତୋऽହମ୍ ପଡ଼ିଯାଇଛି, ମୁଁ ଏହି କୂଅରେ ପଡ଼ିଯାଇଛି ବୋଲି ଉପମନ୍ୟୁ ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। କାହାର ବଚନ ଶୁଣିକି? ଗୁରୁଙ୍କ ବଚନ ଶୁଣିକି କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଏହି କୂଅରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ଉପାଧ୍ୟାୟସ୍ତମ୍ ଅପୃଚ୍ଛତ୍ କଥଂ ତ୍ୱମ୍ अस्मिन् କୂପେ ପତିତୋऽସି। ଉପାଧ୍ୟାୟ ତାଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି। ଉପାଧ୍ୟାୟ ଯୁକ୍ତ ତମ୍, ଉପାଧ୍ୟାୟ ଏଠି ସନ୍ଧି ହେଇଛି, ଉପାଧ୍ୟାୟ ଯୁକ୍ତ ତମ୍ ହେଲା। ଉପାଧ୍ୟାୟ ତାଙ୍କୁ ଅପୃଚ୍ଛତ୍ ପଚାରୁଛନ୍ତି। କଥମ୍ କିପରି? ତ୍ୱମ୍ अस्मिन् କୂପେ ତୁମେ ଏହି କୂଅରେ, ଏଠି ସନ୍ଧି ହେଇଛି ତ୍ୱମ୍ ଯୁକ୍ତ अस्मिन् ହେଲା। ତୁମେ ଏହି କୂଅରେ ପତିତୋଷି ପଡ଼ିଗଲ। ହେ ଉପମନ୍ୟୁ, ତୁମେ ଏହି କୂଅରେ କେମିତି ପଡ଼ିଗଲ? ସ ପ୍ରତ୍ୟଭାସତ अर्कपत्राणि भक्षयित्वा नयनाभ्याम् अन्धः सन् भ्रमन् अस्मिन् कूपे पतितोऽहम्। स प्रत्यभासत, ସେ ଉପମନ୍ୟୁ ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। अर्कपत्राणि भक्षयित्वा, ଅରଖ ପତ୍ର ଗୁଡ଼ିକୁ ଖାଇକି, ନୟନାଭ୍ୟାମ୍ ଅନ୍ଧः ସନ୍, ଆଖିରେ ଅନ୍ଧ ହୋଇକି, ଭ୍ରମନ୍ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ, अस्मिन् କୂପେ ଏହି କୂଅରେ, ପତିତୋऽହମ୍ ମୁଁ ପଡ଼ିଯାଇଛି। ଏଠି ସନ୍ଧି ଅଛି ପତିତଃ ଯୁକ୍ତ ଅହମ୍। तमुपाध्यायः प्रत्युवाच वत्स अश्विनीकुमारौ प्रार्थयस्व तौ देवभीषजौ त्वां चक्षुष्मन्तं करिष्यतः। तमुपाध्यायः तांकु ସେହି ଉପମନ୍ୟୁକୁ ଉପାଧ୍ୟାୟ, ତମ୍ ଯୁକ୍ତ ଉପାଧ୍ୟାୟः ତମୁପାଧ୍ୟାୟः ପ୍ରତ୍ୟୁବାଚ ସେହି ଉପମନ୍ୟୁକୁ ଉପାଧ୍ୟାୟ କହୁଛନ୍ତି। ବତ୍ସ, ହେ ପୁତ୍ର, ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରौ ପ୍ରାର୍ଥୟସ୍ୱ, ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କର। ତୌ ଦେବଭୀଷଜୌ, ସେହି ଦେବତାମାନଙ୍କର ଦୁଇ ଜଣ ବୈଦ୍ୟ, ତ୍ୱାମ୍ ଚକ୍ଷୁଷ୍ମନ୍ତଂ କରିଷ୍ୟତଃ, ତ୍ୱାମ୍ ତୁମକୁ ଚକ୍ଷୁଷ୍ମାନ୍ କରିବେ ବୋଲି ସିଏ କହୁଛନ୍ତି। ଗୁରୁଣାମ୍ ଏବ ମୁକ୍ତଃ ସ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରौ ସ୍ତୁତବାନ୍। ଗୁରୁଣା ମାନେ ଗୁରୁଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଏବ ମୁକ୍ତଃ ଏମିତି କୁହାଯିବାରୁ ଗୁରୁ ତାଙ୍କୁ ଏମିତି କହିଲେ କି ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରକୁ ପ୍ରାର୍ଥନା କର। ସ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରौ ସ୍ତୁତବାନ୍, ସେ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ସ୍ତୁତି କଲା। କିଏ ସ୍ତୁତି କଲା? ସେହି ଉପମନ୍ୟୁ। अथ तस्य स्तुत्या प्रसन्नौ अश्विनी कुमारौ तत्र उपस्थाय उपमन्युं प्राहतुः। अथ माने यहाँ परे तस्य स्तुत्या तार स्तुतिरे प्रसन्नौ प्रसन्न होइकी दुई जण अश्विनी कुमारौ तत्र सेठाकु उपस्थाय उपस्थित होइकी उपमन्युं उपमन्युकु प्राहतुः कहिले वत्स इमम् अपूपं भक्षय। तांकर स्तुतिरे जेतेबेले गुरु कहिले अश्विनी कुमार दुई जणको स्तुति करिया पई प्रार्थना करिया पई, तापरे उपमन्यु तांको प्रार्थना कले। तांको प्रार्थना रे प्रसन्न होइकी अश्विनी कुमार दुई जण तांको आगरे उपस्थित हेले आउ तांको कहिले हे वत्स, हे पुत्र, इमम् अपूपम भक्षय। इमम् अपूपम एटी संधि अछि, इमम् युक्त अपूपम। हे पुत्र, इमम् एही, अपूपम माने पिठा को, भक्षय भक्षण कर। हे वत्स, हे पुत्र, तुमे एही पिठा को भक्षण कर। उपमन्युः अवदत् गुरवे अनिवेद्य इमम् अपूपम न भक्षयिष्यामि। उपमन्यु कौन कहउचंदी ना उपमन्यु अवदत्, उपमन्यु कहउचंदी गुरवे अनिवेद्य, गुरु को निवेदन न करिकी इमम् अपूपम एही पिठा को भक्षण करिबी नाही। अपूपम माने कौन? पिठा। मु एही पिठा को गुरु को निवेदन न करिकी खाइबी नाही।
अथ अश्विनी कुमारौ आहतुः वत्स आवां ते अनया गुरुभक्त्या अतीव प्रीतौ स्वः चक्षुष्मान् भव श्रेयहस्ते भविष्यति यशस्वी भव। अथ माने यहाँ पर अश्विनी कुमार दुई जन आहतुः कहले वत्स हे पुत्र आबाम ते अनया आबाम माने आम्भे दुई जन ते माने तुमर ते माने केमिति तुमर ना तब ते युष्मत शब्द रे देखिबो षष्ठी विभक्ति एक वचन रे ते तब किंबा ते थिबो हला ताहेले ते माने तुमर अनया गुरुभक्त्या एही गुरुभक्ति रे अतीव प्रीतो स्वः तुमर एही गुरुभक्ति रे आमे दुई जन अत्यंत प्रसन्न हो जाइछु अत्यंत प्रीत हो जाइछु। चक्षुष्मान भव चक्षुवान हुआ तुमर चक्षु प्रत्यावर्तन करि जाओ श्रेयस्ते भविष्यति श्रेयस्ते माने श्रेय युक्ता ते एटी संधि अछि श्रेय युक्ता ते श्रेय माने मंगल ते माने तुमर मंगल भविष्यति माने हेबो यशस्वी भव यशवान हुओ बोले तांको आशीर्वाद देले कि आशीर्वाद देले अश्विनी कुमार दुई जन तांको आशीर्वाद देले। ततः उपमन्युः लब्धचक्षुः उपाध्यायं निकषा आगत्य प्रणमत् सर्वम् अवदच्च। ततः माने तापरे उपमन्युः लब्धचक्षुः उपमन्यु चक्षुलाभ करिके उपाध्यायं निकषा आगत्य उपाध्यायर निकट को आसिकी निकषा माने निकट को निकषा युगरे द्वितीय विभक्ति होता है से उपाध्याय स्थान रे द्वितीय विभक्ति होती उपाध्यायंकर निकट को आगत्य माने आसिकी प्रणमत् सर्वम अवदच्च प्रणाम करिकी सर्वम अवदत् सब किछि कहिला एटी संधि अछि सर्वम युक्ता अवदत् युक्ता च तीनोटी शब्द अछि हला तापर उपमन्यु चक्षुलाभ करिकी गुरुंक निकट को आसिकी प्रणाम जणे की सबु विषय वर्णना कला। उपाध्यायः तस्मिन् प्रीतिमान् भूत्वा अवदत् वत्स अश्विनी कुमारो यथा आहतुः तथा ते श्रेयो भविष्यति। उपाध्याय माने से गुरु तस्मिन् प्रीतिमान् भूत्वा से उपमन्यु उपरे प्रीत होइकी भूत्वा माने होइकी अवदत् माने कहिले वत्स हे पुत्र अश्विनी कुमारो यथा आहतुः अश्विनी कुमार दुई जन जेमिति कहिचंती यथा आहतुः माने जेमिति कहिचंती तथा ते श्रेयो भविष्यति सेमिति ही श्रेय हेबो सेमिति तुमरो मंगल हेबो से अश्विनी कुमार दुई जन जहा कहिचंती सेमिति हबो से अश्विनी कुमार दुई जन जहा कहिचंती ताहा सत हेबो। सर्वे वेदाः सर्वाणि धर्मशास्त्राणि ते प्रतिभाष्यन्ति सबु वेद सर्वे माने सबु वेदाः सबु वेद को जो चारोटी वेद ऋक् साम यजुर अथर्व चारोटी वेद अछि से सर्वाणि धर्मशास्त्राणि सब धर्मशास्त्र को ते प्रतिभाष्यन्ति से पढ़न्ति ताको प्रतिभाषित करन्ति ताको प्रतिदिन नाई तांकु से पढ़िचंती सब धर्मशास्त्र को पढ़िचंती सब वेद को से पढ़िचंती से जहा कहिचंती सेटा सत्य हबो। त्वमेव सर्वशास्त्रज्ञः भविष्यति त्वमेव त्वम युक्ता एव संधि अछि एटे सर्वशास्त्रज्ञः सब शास्त्रज्ञ भविष्यति तुम्हें ही त्वम माने तुम्हें एव माने ही तुम्हें ही सर्व शास्त्रर अधिकारी हेबो सब शास्त्र को जानिबो बोली तांको कहिले। उपाध्याय वचनात् उपमन्युः तथैव अभवत् उपाध्याय वचनात् माने गुरुंक वचनरु उपमन्यु तथैव अभवत् सेमिति हेले तथैव माने सेमिति अभवत् हेई गले। अतः साधुक्तम गुरुभक्त्या किं न सिद्ध्यति अतः माने एणु करी साधुक्तम साधुवाणी कहा जायछि गुरुभक्त्या किं न सिद्ध्यति गुरुभक्ति द्वारा कौन बा सिद्धि हुए नहीं गुरु भक्ति द्वारा सब किछि सिद्धि ही थाए केबे मध्य गुरु खराब उपदेश दियंती नहीं खराब वचन कहते नहीं सब बेले भल वचन दियंती सेते आरंभ रे कहा जायतिला आज्ञा गुरुणाम अविचारणीया अंतिम रे कहगला गुरु भक्त्या किं न सिद्ध्यति गुरुंक आज्ञा को आमे संगे संग पालन करबा उचित सेते किछि विचार करबा आवश्यक नहीं किछि मध्य विचार करबा उचित नुहे गुरुंक आज्ञा को आमे
विचार न करिकी पालन करिया उचित काहेकि ना गुरु भक्ति द्वारा सब किछि सिद्धि लाभ होइथाए। ଏହା ହେଉଛି ଏହି ପାଠର ସାରାଂଶ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଠ ମହାଭାରତରୁ ଆସିଛି। ଠିକ୍ ଅଛି, ଆଶା କରୁଛି ପିଲାମାନେ ସବୁ ବୁଝିପାରିଲ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଠର ମିନିଂକୁ ବୁଝିପାରିଲ, ଷ୍ଟୋରିକୁ ବୁଝିପାରିଲ। ଯଦି କିଛି ବି ତୁମର ଡାଉଟ୍ ଅଛି ତାହେଲେ ତୁମେ ପଚାରିପାରିବ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ। ଅସ୍ତୁ, ଧନ୍ୟବାଦ।